नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। पूर्व विधायक अनंत सिंह, भैया अनंत सिंह चर्चा में तो हमेशा बनल रहे ना सोशल मीडिया पे। उनका मीम भी काफी वायरल होला, लेकिन ये समय अलग मुद्दा खातिर लेके चर्चा में बाना। जौना तरीका से आप सबके बता दी कि ये समय अनंत सिंह पटना के बेउर जेल में बंद बाने और वो जेल में रविवार के काफी हंगामा भइल। खास करके आप सबके बता दी कि अब एगो नया मामला में फंसत हुए नजर आ रहा बाने। वो हंगामा भइल कहाँ भैया? उन्हीं के वार्ड में। आप सबको बता दें कि आनंद सिंह के बैरक में हंगामा भइल और उनका 31 साथी मिलके मारपीट कर लो। वो हंगामा के बाद अब जो बात निकल के सामने आ रहा बाटे वो सबके चौंका दी। आप सबके बता दें कि उनके ऊपर आरोप लगल बाटे कि वो और उनका 31 साथी मिलके जेल पे कब्जा कर चाहत रहे लोग और कुख्यात अपराधियन के जेल से निकलने का प्रयास करत रहे लोग। अब एक लेके आप सबके बता दें कि अनंत सिंह सहित 31 उनके साथी के ऊपर प्राथमिकी दर्ज हो गई बाटे। पहले से ही अनंत सिंह आर्म एक्ट सहित तमाम मुद्दा पे उनके ऊपर एफआईआर बाटे। अब एक और नया मुद्दा खड़ा हो गई बाटे। जो ना तरीका से जेल प्रशासन द्वारा इस बात का आरोप लगावल गई बाटे। बेउर थाना में जेल प्रशासन द्वारा प्राथमिकी दर्ज करा दियल गई बाटे। उनमें बतावल गई बाटे कि अनंत सिंह और उनके 31 साथी समर्थक जो बाटे लोग मिलके जेल पे कब्जा कर चाहत रहे और कुख्यात अपराधियन के जेल से भगौले का प्रयास करत रहे लोग। जबकि वही दूसरा पक्ष जो बाटे अनंत सिंह का कहल बाटे कि उनका बैरक का गेट खुलल रहे। जब देखना तो अपने समर्थकन के साथ धरना पे बैठ गई ना। और उनका आरोप बाटे कि उनका बैरक का जो दरवाजा खुलल रहे, जेल प्रशासन जेल में ही बंद कोनो कैदी द्वारा मिलके उनके मरौले का प्रयास कर रहा बा। अब या दू को पक्ष ही बा, लेकिन जो ना तरीका से अब एक बार फिर अनंत सिंह सहित 31 उनके समर्थकन के ऊपर प्राथमिकी दर्ज भइल बाटे। अब एक बार फिर अनंत सिंह दूसरे मामला में फंसत हुए नजर आ रहा बाने। अब ए पर आप सबका क्या राय बाटे? आप सब अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइए।